तीन धोरां री धाम है। और नगर झोरड़ो गांव। मुआ ने जिंदा करे। अरे म्हारा जोशी जी महाराज। बाबे हरिराम जी महाराज दूसरो परचो गांव री छोटी छोटी भोली छोरियों जके खेतों रे मोय जको महाराज बकरड़ियों चरावे। अरे और एक दिन भी बकरड़ियों रे मां एक बकरी ने है जको सर्प खा जावे। तो कवि वर्णन करे है। अरे छोटी छोटी छोरियां बाबा, ए बकरियों चरावती ओ। अरे बकरड़ी ने सर्प डस दीनी जी ओ। ए बकरड़ी ने सर्प डस दीनी जी ओ। अरे खम्मा, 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 हरिराम जी महाराज। अरे जोशी जी महाराज ने मनावो जी ओ। आ जोशी जी महाराज ने मनावो जी ओ। अरे घणी घणी खम्मा हरिराम जी महाराज रे। बोले हरिराम जी महाराज की। छोटी छोटी छोरियां के बाबा बकरियां चरावती और बकरी ने के सर्प डस दीनी जी ओ। अरे घणी घणी खमा म्हारे हरिराम जी महाराज ने। बकरड़ी ने कालिंदर सर्प खावे और छोरियां है जकी विचार कर, आ बकरी है जकी आडे पसवाड़े कियां पड़ी है, काई बात है। आगे देखे तो भी बकरी ने सर्प खा जावे है। हमें भोली छोरियां विचार करियो रे काई करां, तो कवि वर्णन करे है। अरे बकरी तो आडी पड़गी, ओ पगिया पसारिया। जद छोरियां ने रुदन मचायो जी ओ। अरे छोरियां ने रुदन मचायो जी ओ। ओ घणी घणी खमा हरिराम जी महाराज जी। जय हो। की। तो के बकरी तो आडी पड़गी और पगिया पसारिया और छोरियां ने रुदन मचायो जियो। बा बकरड़ी एकदम कोई है के आडी पड़ी और छोरियां है जकी रोवण लागी। मन में विचार करियो, बोले महाराज, आ बकरड़ी है जकी ईंडा आडी पड़ी है, इने सर्प खा गयो है। अब छोरियां बे रोवण लागी कि भाई घर जाओ जण माओ आपां ने गाळ काढी, भाई थे है जो निग को राखी। तो बे छोरियां मन में विचार करे, अरे बेटो काई करां। जण बे आपतरी रे मां सोच और हरिराम जी महाराज ने है जको याद करे। और छोरियां हरिराम जी महाराज ने काई कहे, अरे इण रे बकरड़ी रे बाबा, अरे ओ दूध घणो हूँ मैं तो। अरे आई तो बकरड़ी मर जाती जियो। अरे आई तो बकरड़ी मर जाती जियो। अरे खमा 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 रे मारे ब्राह्मण कुल अवतारी। जोशी जी महाराज ने मनावो जियो। अरे बाबे हरि राम ने मनावो जियो। आ खमा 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 हरि राम जी महाराज ने। जय हो। बोल हरिराम जी महाराज की जय हो। बे छोरियों के बोले, बाबा, ई बकरड़ी रे के मारे दूध घणो हूतो और कियो आई तो बकरड़ी मर जासी जियो। हे बाबा, ई बकरड़ी री कियो हेंगो बकरड़ी रे मां है जको दूध ज्यादा हूतो, अगर महाराज आई बकरड़ी मर जी, जण म्हे है जको दूध रोटी कोनी जीमां। और छोरियां आपतरी मां रोवे और विचार करे रे, आपां एक काम करो। बोले काई? कियो ई बकरड़ी रे जको हरिराम जी महाराज रे नांव री है जकी तौंती बाजो। तो वे छोरियां बठे महाराज कठे मोळी, आपरे कने जको सूंदड़ी, जकी बी सूंदड़ी रो डोरो काढे, अर बी बकरी रे तांती बांधे है। और कवि काई कहे, अरे सूंदड़ी रो डोरो काढ, ओ तांती बीरे बांधी। अरे बाबे हरि राम ने मनाया जियो, ओ बाबे हरि राम ने मनाया जियो। अरे घणी घणी खमा हरि राम जी महाराज ने। बोले हरिराम जी महाराज की। चूंदड़ी रो के डोरो काढ़ और तांती की रे बांधो। अरे बाबो हरिराम जी बचासी जियो। बे छोरियां आपसरी में बात करे है के बिल जरूर हरिराम जी महाराज आपणी ई बकरी ने है जको त्यार करी। तो छोरियां चूंदड़ी रो डोरो काढ़ करके और बी बकरी रे तांती बांधी है और हाथ रे मां मां धरती री आ रज ले और बी बकरी रे जको माथे रे माथे बा हरिराम जी नाम री है जकी निसणी लगाई है। और बाबो हरिराम जी महाराज स्वयं बठे है जको प्रगट हुया है और आकर के बी बकरी रे पंखियो लेकर के और झाड़ो लगावे है और कांई बी बकरी ने है जको बैठी करे है। अरे मोरे पंखिये रो बाबे, ओ झाड़ो रे लगायो। बाबे छोरियों री लाज बचाई दियो, ए बकरी री जान बचाई दियो। ओ घणी घणी खमा हरिराम जी महाराज री। अरे जोशी जी महाराज ने मनाओ जियो, ओ बाबे हरिराम ने मनाओ जियो। घणी रे घणी खमा हरिराम जी महाराज ने, ओ जोशी जी महाराज प्रजा भारी जियो। अरे घणी घणी खमा म्हारा ब्राह्मण अवतारी ने। बोल हरिराम जी महाराज की जय हो। बाबो हरिराम जी महाराज आर कियो, बोले, बेटा कांई बात है, क्यों रोवो हो? बोले, बाबा रोवां कांई हां, आ म्हारी है जिकी बकरड़ी है जिकी मरगी, और ई बकरी री महाराज हगली बकरियों रे मां दूध ज्यादा हुंतो, अब म्हाने है जिको घर जां जणे मां है जिको लड़ी। हरिराम जी महाराज कियो, कोई बात कोनी बेटा, चिंता मत करो, थे मने याद करियो है तो हूं है जिको थारे हाजर हूं। हरिराम जी महाराज मोर रो पंखियो लेकर के और बकरी रे है जिको झाड़ो लगायो है, सर्प नहीं खायो है, सर्प नहीं खायो है, सर्प नहीं खायो है, तीन बार कियो है। और बा बकरी है जिकी ऊभी होकर के और महाराज तूंबा चरण लागी है, मोटा मोटा तूंबा है जका खावण लागी है। और छोरियां राजी हुई है, अर बी छोरियां हगली बी बकरड़ी ने देखण लागी, क्यों बा तूंबा ठोके ही तो। अर हरिराम जी महाराज ने है जको महाराज भूल गई। बाबे बठूं आपरी माया है जिकी अंतर्ध्यान कर दी। शाम री टेम रे मां छोरियां है जिकी घर आई बकरियां लेर। अर बी बकरड़ी रे आम बांरी घरे है जको मावां दूबण लागी है तो महाराज दूध है जको किला आली जगह है जको 3 किलो नेड़ो ही लोधते। मावां देख के बोली, ए छोरियां, आज कियो बकरड़ियां ने के चरार लाई, आज री कियो दूध है जको दूणो कियां हुयो है? जण बे छोरियां आपणी मां हंसण लागी, कियो कीं आज दिन में तूंबा ज्यादा खाया है। बोले, कांई बात करो? बोले, आ बकरड़ी आज है जो काळी नार सर्प खा गयो हो, और आ बकरी है जकी मर गई मां। तो कियो, जाओ ए गूंगी बात करो, बकरड़ी मरिया पर पाछी जीवती थोड़ी हुवे। बोले, आपणे ए हरिराम जी महाराज है नी, दादो, आने मैं बठे के याद करिया और ई बकरड़ी रे आ देख लो तांती बांधी के तूंदड़ी री। अर पर दादो आया। जण बे विचार करियो रे, बोले, वास्तव में दादो तो भाई चमत्कारी है। जण महाराज हरिराम जी महाराज री है जकी गांव रे मां चर्चा फैलण लागी है। बोले, हरिराम जी महाराज तो वचन सिद्धि और परचा सिधाई। तो झूमरलाल जी महाराज कांई कहे, अरे सिंवरे जकां री दादा, ओ साय करीजो। अरे झूमरलाल कथ गावे जियो, ओ झूमरलाल कथ गावे जियो। अरे घणी घणी खम्मा म्हारे रावण कुल अवतारी। प्यारे सज्जनों, इसी परचे रे गायक तोलाराम सोनी, सिनेला निवासी, और ढोलक में साथी है भाई शंकर राणा, देसर वाले, और ऑर्गन पर मुकेश राणा, सिंधु वाले, और पैड पर एपी बेरासर वाले, और इन्हें हमारे सहयोग दे रहे हैं तोड़ जी सोनी बेरासर वाले। और ई ढाळे रा हरिराम जी महाराज रा परचा आपने गुरु कृपा साउंड ताराचंद जी सोनी सिंज गुरु इयों री मिलेला, ध्यान दे करके खरीदे भाई लोगां। अरे जोशी जी महाराज ने मनावो जियो, ओ बाबे हरिराम ने मनावो जियो। घणी रे घणी खम्मा म्हारा रावण कुल अवतारी रे। बोल हरिराम जी महाराज की। तो ई ढाळ रो परचो हरिराम जी महाराज आप जीवतो थको अर छोटी छोटी भोली जाटों री छोरियों जके ने दियो। और आजकल तो बाबे रा हजारों परचा है और बड़ो भारी बाबे रो मेळो लागे है और बड़ा बड़ा बाबे रा जागरण अनुष्ठान हुए है। बोले हरिराम जी महाराज की, जोशी जी महाराज की।